सोमवार को हाई पावर लाइन पर एक व्यक्ति की करंट लगने से मौत हो गई। घायल व्यक्ति का नाम सुमन दत्त है। बताया जा रहा है कि उसी दिन एक लॉरी नंबर JK02 AB6927 कोलकाता से लोहे के पाइप लेकर फटिकरॉय आया था। वाहन के चालक ने बताया कि फटिकरॉय में बिजली विभाग के शाखा कार्यालय से सटे एक स्थान पर लोहे के पाइप को उतारने के दौरान सुमन दत्त और 6 अन्य कर्मचारी 11,000 वोल्ट की बिजली लाइन के संपर्क में आए। उधर एक प्रत्यक्षदर्शी के अनुसार हादसा उस समय हुआ जब मजदूर के हाथ में लगी लोहे की रॉड बिजली की लाइन के संपर्क में आ गई। बिजली के झटके से मजदूर लॉरी के ऊपर गिर गया। घायलों को फटिकरॉय अस्पताल में ले जाया गया। फटिकरॉय अस्पताल में ड्यूटी पर तैनात डॉक्टर भास्कर रॉय ने बताया कि घायलों में सुमन दत्त की हालात नाजुक होने के कारण उन्हें ऊनकोटी जिला अस्पताल में भर्ती कराया गया है। देखना होगा कि हादसे के बाद विभाग लाइन की मरम्मत करता है या नहीं। वो कलकत्ता से आ रहे हैं, पैप यहाँ खाली करना था, ऊपर लेबर वाले बैठे थे, बस उन्होंने करंट लग गया उसको ऊपर से। क्या मालूम हमको, हम तो नीचे गाड़ी चला रहे थे, हमको क्या मालूम, ऊपर बैठे थे वो पैप लोड पैप। यहाँ गाड़ी लगाई थी यार, यहाँ अनलोड करनी थी गाड़ी। अच्छा, गाड़ी कहाँ, यहाँ गाड़ी खड़ी थी। अच्छा, वो बोलते थोड़ा गाड़ी उस तरफ करके लगाओ तो गाड़ी खा अनलोड पैप साइड से फेंकेंगे नीचे। আমার নাম সুমন দত্ত, ইস্ট কাঞ্চনবাড়ি বাড়ি, 33 ইয়ার ওল্ড। তো ইমার্জেন্সিতে আমি ছিলাম, ওদের তো ইমার্জেন্সিতে নিয়ে আসলো, বললো ইলেকট্রিক বাইন ইঞ্জুরি, ইলেকট্রিক শক খেয়েছে, মিললেই। তো এক্সামিনেশন করার পর দেখা গেল যে ওর শরীরে একটা আঘাত হয়েছে, প্লাস মাথার মধ্যে আঘাতপ্রাপ্ত হয়েছে। তারপর প্রাথমিক ট্রিটমেন্ট দিয়ে দেখলাম কিছুক্ষণ অবজারভেশনে থাকলো, বাট ওর ইমপ্রুভ হচ্ছিল না, সেজন্য তারপর এই ডিস্ট্রিক্ট হসপিটালে রেফার করলাম। আর আরেকজন সঙ্গে ছিল, ওনার অবস্থা স্থিতিশীল, ওকে প্রাথমিক চিকিৎসা দিয়ে বাড়ি ফিরে তো ফটে গাড়ি তো গোডাউনের ভিতরে ঢুকেছে, তাই না? উপরে আসতো, উপরে তখন তো মনে তাই মানে ড্রাইভাররা মনে কইছে গাড়িটা একটু সাইড করো, তাই না? তো ইয়ে আছে মানে চাপইল আছে, চাপইলে কারেন্টের তারা লাগে মানে, তাই না? হাতের মাঝে ইয়ে হয়েছে, মাথার মাঝে ইয়ে হয়েছে, এরপরে তো ফটে হসপিটাল হয়ে গেছে, এখান থেকে রেফার করে ইচ্ছে পইলে গাড়ি খালি করা তো, তারা লেবার তো গাড়ি খালি করা তো। উপরে কি উপর থেকে পড়ছে? না না পড়ছে না, গাড়ির উপরে রয়েছে, পড়ছে না। তাইলে কুমারের কোথায় তারা বাড়ি এখানে মানে ইয়ে হলে কুমার থেকে এখানে কি এর পাইপ দিয়ে আইছে? এই তো যে পাইপ যে বোরিং করে সাপ্লাই পাইপ, এটার পাইপ দিয়ে সবসময় এরকম আগে এখানে? হ্যাঁ সবসময়।